गतरात्रौ सम्पन्ना मतगणना पञ्चत्रिश्मता निरस्कृता आसन् देवा अष्ट सप्तत्यधिकाष्ट सतस्य मतानाम अन्तर सभापति पद विजयी सम्भूतस्दशमाधिवशनस्न्तर्गत सभापति पदाय ह्य पुनः मतदान विहितमासीत दिवा साधत्रिवादना प्रार्ध मतदान निर्धारित सार्धैक घण्टाया विलम्बेन विलम्बिन प्रारब्धमासीत निर्वाचन चाहिँ सहस्रा चुष्ट्यधिचत मतदाता मतदान अकुवन पदाधिकारिण के सदस्याना चतगणना अ प्रारभत नेपाली कांग्रेस दलस्य केन्द्रीय निर्वाचन समिति ग्याप यति प्रधानमन्त्री नेपाली ने कांग्रेसदल सभापतिशा देव अवद सुदृढीकरण कांग्रेसदिन सबल भाव्यम दल चाधिवेश भाग ग्रहित्तू काम आगतानपद सभापतिनाेत्री सभापतिनाहाधिवेशन प्रतिनिधि चामाने ह्य काठमण्डपे वरिष्ठ नेता रामचन्द्र पौडेलायोजि छायपान कार्यक्रम प्रधानमन्त्री देव अवद प्रजातन्त्र सबलकर्त कांग्रेसदल असौ दलस्य अनुशासनस्य सम्मानस्य अनुशासन सम्मानस परा स्थापयि बल कार्यक्रमे दलस्य वरिष्ठ नेता पौडेला दलाभ्यन्तरे अनुचित स्वस्य प्रवृत्तिर्विधे स्वसम् चलती अवोचत प्रतिनिधिसभा दशम अधिवेशनं ह्य प्रारब्धमा नयाबानेश्वर वर्तिनी संसदभव प्रारवस अधिवेशन प्रथमोपे प्रमुख प्रतिपक्षणो नेकपा एमाले दलस सांसद समाघोषणा विधिन संसदी विषय मन्त्री दिलेन्द्र प्रसाद बडु षट्यादेश प्रतिनिधिसभा अपरोपेशषमास षेवे मंगलवासर दिवा एकवादने वस्ता राष्ट्रियसभा गत दिवसीय प्रथमोपे प्रतिपक्षणो नेकपा एमाले दलस्य सांसद विरोधनस्य मध्ये ष अध्यादेश प्रस्तुता सष्ट्रियसभा पौषस्य पञ्चमे दिवसे सोमवासरे दिवा एकवादने वस्ता

MBC 뉴스 김성현입니다. न्याय संसदीय विषय मन्त्री दिलेन्द्र प्रसाद बडु बदत सदन विरोध कुर्वता प्रमुख प्रतिपक्ष नेकपा एमाले दलेन सह वार्ता संवादोर्वरोस् प्रतिनिधिसभा दिवसीय बहिर्भवन क्रम पत्रकारै सह मन्त्री बडु अभासत नेकपा एमाल दल महाधिवेशन सम्पन्न नेपा कांग्रेसदल महाधिवेशन चलददस्ति महाधिवेशन समाप्तर एकत्र मन्त्री सामतावरण निर्

नेकवादी केन्द्र से संसदीय दल से उपवेशन अष्पकमल दा प्रचंड नेतृत्व एकशति सदस्यीया संसदीय समिति संघिता वर्तते श्रीमा प्रसादे हवेशन उपवेशन संसद उपवेश चिराय अवरोधन महत्वपूर्ण विधेयक जनजीविकया सम संपक्ता अग्रे वर्धिता न सीती हेतनाय अन्कूल प्रयास कर्त निर्णी वर्त उपवेश अक्षण प्रचंड राष्ट्र सामरिककावया संय संसद उपवेशे दलस्य पक्षतो निर्वोढ व्याय भूमिकायाश्च विषय निर्दिष्ट मिति अध्यक्ष प्रसन्नस्य स्वकीय सचिव रमेश मल्ल अज्ञापयत सभामुख अग्निप्रसाद सापकोटा कथयति संघीय संसदा संसद सचिवालय सुसन सन्देश प्रवाहमा आवश्यकम अस्ति पञ्चद संघीय संसद सेवा दिवस ह्य आयोजि कार्यक्रम सभामुख सापकोटाइस प्रदित् विवेकपूर्ण पूरित कर्मचारिणो निरदिशत सांसद हृदय त्रिपाना जनता प्रगतिशील पार्टी नामक नूत का जनता उद्घुष्ट वर्तकालीनताला पृथ्भू गत निर्वाचन सूर्य चिन्नाचनस विजेत्रिपाठीना ह काठमण्डपे कार्यक्रममायोज्य जनता प्रगतिशील दल नवीन दल वर्तते बागमती प्रदेश मुख्यमन्त्रि राजेन्द्र पाण्डेभिद तृतीय बार मन्त्री परिषद विस्तारिता पाण्डे मध्ये नेकपा माओवादी केन्द्रीय त्रय मन्त्र नेकपा एकीकृत पक्षता मन्त्री एको राज्यमन्त्री च एज्यमन्त्री सन्ति द्वितीय प्रदेशे प्रदेश प्रदेशसवोप अध्यतन दिवसाय आहत् द्वितीय प्रदेश प्रमुखेणरिशंकर मिश्रेण प्रदेशसभा अष्टमाधिवेशन अर्वाहस्य एकादशवादनाय आहुतमस्तिति प्रदेशसभा सचिवालय ज्ञापितमस् नेपाले अतिरिक्स जनेसु कोरोना संक्रमण पृष्टीभूत वर्त अतिरिक्ता द्वा्यधिक शतत्र जना क्रमणत मुक्ता संक्रमण आराष्ट्रम ह्य अतिरिक्त जनद्रय मृत सम्प्रति आराष्ट्र पञ्चसह्रा ऊन कोरोना विषाणो सक्रिय संक्रान्ता जना सन्ती स्वास्थ्य जनसंख्या मन्त्राल्ञाप